मरो सूम जजमान, मरो एक अड़ियल टट्टू, मरो सूम जजमान, मरो एक अड़ियल टट्टू, मरो कुलक्षणी नार, मरो एक मर्द निकट्टू। मित्र वो मर जाय अड़ी में काम न आवे, पत्नी वो मर जाय घर घर पीव लजावे। पुत्री वो मर जाय बाप को नीसा दिखावे, पुत्र वो मर जाय कुल के दाग लगावे। अन्यायी राजा मरो सुख भर नींद जब सोविए, कहे बेताल सुनो विक्रम, ए नव मर्या नहीं रोविए। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG Marwari YouTube channel माथे घणे मान ऊं बहुत बहुत स्वागत है। हर रोज री भांति आज आपरे हामे एक बहुत ही सुंदर दुख भरी दास्तान लेन आया हूँ और बहुत ही पुराने जमाने री बात है। आप इण बात ने बड़े ध्यान रे हाथे श्रवण करजो और अपने दोस्तों तक भी जरूर भेज दीजो। तो बात कुछ इण प्रकार है, एक सौतेली माँ आपरी बेटी रे मो बहुत ही बुरी तरह उणने मो हवाल करे और एड़े गरीब घर ने परणावे, लेकिन उण किस्मत और माँ रे हाथ हूँ वा पासी अमीर वे जावे। तो उण आधार माथे बात है, अण बात ने आप जरूर सुणजो। आज री बात रे मो हुंकारा लगावे भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। हुरू करो मेन बात ने, और आप इण चैनल माथे पहली बार आया हो तो इण SPG Marwari YouTube channel ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। तो पन्नालाल, पुराने टाइम री कोई बात है। अरे। एक नगरी रे मायने एक राजा राज करता। हवे। तो राजा रे एक रानी। हवे। और समय अनुसार हाँ। कोई टाइम काल दुकाल पड़्या। हवे। और रानी बीमार पड़ गई। अरे। रानी बीमार पड़ी, उण रानी रे एक बच्ची ही छोटी। हवे। और बा लड़की 6-7 साल री ही। ओहो। एक ही बच्ची और माँ रो जीव उण लड़की रे मो हो। हवे। तो जिण टाइम रे मो बा रानी बीमार पड़ गई। हाँ। और मोसो झल गयो। अरे। हमें उण रानी ने आपरे जीने रो हो मिट गयो। ओहो। मरने रो शौक तो नी हो। अरे। लेकिन कहूँ है पन्नालाल, जिण समय रे मो सब रास्ता बंद हो जावे, हाँ। जणो बाने ठा पड़ जावे को अपनी मौत आयगी। ओहो। अबे जीव अटक गयो। हवे। जीव अटक गयो इयो। अरे। कि भाई मर जाऊं तो मारे इण बेटी रो ख्याल कुण राखी? ओहो। इण वास्ते उणो जीव अटक गयो। और एक दिन राजा पूछ्यो उण रानी ने। हाँ भाई। के रानी, थोरे हम पासल कहनी है। ओए। इता वेदिया लाया, डॉक्टर लाया, थोरे हर तरह री जड़ी बूटियों दवाई लाई। हाँ। आप कोई दवाई थोरे कार नी करी। हाँ। और कोई दवाई हूँ थे हावळ नी होया। हमें कई कियो ही थे हावळ वो के नी वो? अरे। या तो हावळ वो के पसे ओ मोसो छोड़ो। हाँ। जको जो कम कम थे तो नी भुगतो। ओहो। जद रानी कह्यो, मैं हावळ तो हमें वूं नी, हाँ। मारी मौत आयगी, मैं खत्म हो जाऊं। अरे। मारो जीव एक जगह अड़ गयो। हाँ। वो है मारे बेटी रे मो। ओहो। काले मैं मर जाऊं, मारो हा निकल जावे, हाँ। तो आ मारे छोटी लड़की है। हाँ भाई। इण लड़की रो आप ख्याल राखो कि नी राखो? हाँ। तो राजा कह्यो, रानी ने कह्यो, रानी, हाँ भाई। आ लड़की थोरी है तो मारी भी तो है। अरे। और आप भी तो होच करो, आप जाता रहो, मैं लड़की रो ख्याल नी राखूं? हाँ भाई। अरे रानी, मारे जीव हुई तो मैं अण बेटी रो ख्याल राखूं। हाँ। और आपरो अण बेटी हारू ही थोरो जीव अटक्योड़ो है तो मैं थे को उण मैं सौगंध खाऊं और अपनी बेटी रो ख्याल मैं खुद राखूं। ओहो। राजा बो भरोसो दियो। हाँ। भरोसो दियो उण समय में रानी रो हा निकल गयो। ओहो। रानी खत्म हो गया। हाँ। रानी रो हा निकलियो तो जीव उण बेटी रे मो। ओहो। राजा आपरी नगरी रा कोई लोग आया। हाँ। वो लोगों रे भेळा जा, बड़े सम्मान रे हाथे राजघराणे री बा रानी ही। हाँ। बड़े सम्मान रे हाथे उणरो दाग संस्कार कियो, अंतिम संस्कार। अंतिम संस्कार करायो और घरे आया, राजा ही मन रे में उदास। अरे। और बेचारी बा लड़की आंख्यां रे में पाणी धोके। हाँ। अरे उणी एक माँ ही और माँ खत्म होगी। हाँ। और पन्नालाल केवे नी, माँ के तो मिनख रो मुंडो भरी जावे। हाँ। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ से मक्खन, माँ से मलाई। मलाई। माँ को देखो बेटे को कितना लाड लड़ाती है। हवे। 9 मास गर्भ में रखती, अपना दूध पिलाती है। हवे। खुद सोती है गीले में, सूखे में उसे सुलाती है। सुलाती है। मल मूत्र सदा धोती, बलिहारी उन पे जाती है। जाती है। जियो। अबे वा लड़की रे आंख्यां में पाणी नी थंबे। अरे। पिता आपरे गले लगा और बेटी ने कह्यो, बेटा, थू रोवे किण वास्ते? हाँ। और माँ थारी भुगते ही और भुगती भुगती आपरो शरीर छोड़ दियो। हाँ। और खत्म होगी तो थारे बेटी में कोई तरह री कमी नी आवण दूं और थू थारे होस मत कर। हाँ। वा भाई लड़की रे भरोसो एक बाप रो ही हो। वा आपरे पिता रे भरोसे नेसो कर लियो। अरे। अबे पन्नालाल दिन जाता जेज नी करे। हाँ, हाँ। और कह नी, दिन गया दीसता, रूपाली गई रातों। रातों। अरे बैठा बूढ़िया करता जुग जूने री बातों। बातों। अबे बा लड़की आप जाणो 13-14 साल री वेगी। ओहो। 13-14 साल री हुई न अठियूं गांव रे लोगों कह्यो, ओए। कह्यो राजा, आपरी उम्र हाल तो घणी हुई है कोनी। ओहो। आपरी उम्र हुई है 35 साल। अरे। एन आपरो ब्याव नी है तो भले होणो चाहिए। ओहो। और आप राजा महाराजा हो, आपने तो दावे जकाई परणा देई। हाँ। एन अच्छो घराणो देख न आप एक ब्याव कर दो। अरे। रावळे रे मो राणी नी है तो आपरो रावळो ओ हूनो है। तो राजा कह्यो, नहीं, नहीं, मारे ब्याव करणो है नी। तो गांव रे लोगों भले कोई बूढ़िया मनकों कह्यो रे, आप ब्याव तो को करो नी, लेकिन आपरे पुत्र नी है। अरे। एक आध बेटो भले वे जावे। तो आपरे वो कम कम राज रो उत्तराधिकारी तो बणी। आपरो राजपाट तो होरो हो भी। आप ब्याव कर दो। हवे। तो राजा ने गांव रा लोगों कह्यो और राजा ब्याव कर दियो। कर दियो। कई दिन तो उण सौतेली माँ हवे। उण लड़की रो बहुत ही अच्छी तरह मन राख्यो। अरे। बा लड़की कोई भी चीज चावती हाँ। तो सौतेली माँ उन्हें दे देती। ओ। कोई तरह रो कदी फोड़ो पड़्यो ही नी। हवे। वा कोई गाबे हूँ, वस्त्र हूँ, कोई खावणो, पीवणो, उठणो, बैठणो, जकी चीज री, जकी वस्तु री उण लड़की रे जरूरत पड़ती, हवे। वा सब बा सौतेली माँ उन्हें देती। ओहो। और उन्हें लड़की रो प्यार देती। हवे। वाह भाई पन्नालाल, यूं करतो करतो कई हुयो। अरे। घणा थोड़ा दिन होया, दिन बीता। हवे। एन उण सौतेली माँ रे ओहो। एक लड़की हुई। अरे। उन्हीं मोबरी लड़की हुई। हाँ। लड़की हुई जणो 12 महीनों तक तो बा लड़की ने राखणो जणो उन्हीं गरज राखी। हाँ। जड़े बा लड़की आप जणो 15 साल री होगी, बा पहली रोणी रही नी, हाँ। बा 15 साल री लड़की होगी। ओहो। अब उण लड़की रे हाँ। हपने रे मो बा माँ आवे। ओहो। माँ हपने रे मो आवे। अरे। और माँ उन्हें के, हाँ। के बेटा थने कोई दुख तो को दे नी। हाँ। और थने कोई परेशान तो नी करे। हाँ। थने कोई दुख देता वे, थने कोई परेशान करता वे, तो मने तू कह दे। ओहो। हपने रे मो रोज आवे। वा पन्नालाल, रात रे मो उण लड़की रे माँ उन्हें हपने रे मो आवे। अरे। हपने में आन के बेटी, थने कोई दुख तो कोन दे? हाँ। और बा लड़की हपने हपने में जवाब दे के माँ, अजी तक तो मने कोई दुख दे कोनी। बा डेली हपने रे मो आवण हुरू होगी माँ। अरे। अबे बा सौतेली माँ थोड़ो थोड़ो दुख देवण ढूकी। ओहो। हमें जीमण हूँ बीजे हूँ यो फर्क फार राखण ढूकी। आप ऊंधी रोटी करती तो आप जीम लेती, आपरे लड़की ने जिमा देती। ओहो। राजा ने थाल देती, राजा जीम जाता। एन उन्हीं जो मोटोड़ी राणी री बा लड़की ही नी, हाँ भाई। उण लड़की वास्ते ठाडी रोटी राख दी और बासी हाग राख दी। हाँ। एन बुरी तरह मतलब गलत व्यवहार करती, उन्हें हाथे माँ आलो व्यवहार छोड़ दियो। ओहो। गलत व्यवहार करण ढूकी जणो लड़की एक दिन बिस्तरा में हूती हूती रोवे। हाँ। बिस्तरा में हूती हूती रोवे, रोज तो माँ उणने हपने में आवे। हाँ। उण दिन माँ यूं हरा थी आने लोकियो। ओहो। कह्यो, बेटी देख, थारे माँ हूँ और बैठी हूँ। अरे। बा लड़की आपरे आंसू पूछिया और आंसू पूछने बैठी हुई। हाँ। और कह्यो, माँ थूं तो गी परी कठे? हाँ। तो के बेटा हूँ गी तो परी पण थारे लिए म्हारो जीव कठी नी जावे। हाँ। ओ हंस है जको ओ जीव थारे माथे माथे फिरे। अरे। और थूं आज रोवे क्यों? हाँ। कह्यो, माँ रोऊं तो इयों। अरे। म्हारे वस में भेदभाव करण ढूकी म्हारे सौतेली माँ। ओहो। म्हारे मासी म्हारे हाथे भेदभाव करे। अरे। आप तो खुद तो ऊनी रोटी जीमे। हाँ। एन म्हारे वास्ते ठाडा टुकड़ा राखे। हाँ। एन खुद आपरी बेटी है उणने तो खीर रांधन जिमावे। हाँ। एन मने खाटी राबड़ी घाले। हाँ। तो कह्यो, बेटा हमें तू होस नी करणो और कोई भी तरह हूँ थारे जकी चीज री जरूरत रही, बा चीज थने मैं देऊं। अरे। तो माँ हपने रे मों आवे। अरे। और उण लड़की ने भोजन देन जावे। हाँ। बा लड़की शाम रा रोज भूखी होवे। हाँ। एन भूखी होवे तो रात रा हपने माँ आवे उणने भोजन देन जावे। हाँ। बड़े साव हूँ बा भोजन करे। हाँ। और हो जावे। अरे। भूखी वे उण दिन पन्नालाल भूखों ने कोई नींद नी आवे। आवे। एन ओ पेट है, पेट वास्ते सब कुछ करणो पड़े। हाँ। वो कहे नी, पेट के कारण पांव पसारत, पेट के कारण खोवत लाजा। लाजा। पेट के कारण नासत गावत, पेट के कारण बजावत बाजा। बाजा। अन पेट हारू तो कुछ भी करणो पड़े। हाँ। अबे सोम रा हूतो पसे। हाँ भाई। उण लड़की री बा माँ आवे, एन माँ उणने भोजन देन जाती रहे। ओहो। लड़की वा भोजन कर ले, एन 12 एक महीना होया, लड़की शरीर में यूं हावळ हुई, शरीर में मोटी वेगी। ओहो। एक दिन सौतेली माँ मन में विचार कियो, अरे, आपे भोजन ही टेम माथे ने हकरो दो कोनी। अरे। आ शरीर रे मों एड़ी हेंठी कीकर हुई? हाँ भाई। और शरीर रे मों यो म्हारे लड़की हूँ तो आ बहुत हावळ दीहे, बात कहूँ है। अरे। हमें उणने मों हवाल करणा। हाँ भाई। हवाल करण सारू उण कई कीनो। हाँ। सौतेली माँ। अरे। उण लड़की ने बाहर लकड़ियों लेवण ने भेजे। हवे। उठे लकड़ियों लेवण ने भेजे भूखी ने। हाँ। दन ऊगे कोई झारा पाणी नी करावे और भूखी ने कहे जा तू लकड़ियों लेन आ। हवे। और पसे पासी आई रोटियों मेली। हाँ। बा लकड़ी लेवण ने जावे, पासी आवे। हाँ। और ठंडो भोजन उणने धके दे। अरे। लड़की बा ठाडो भोजन करे। एक दिन बा लकड़ियों लेवण ने गी, झाड़के रे माथो भड़ावड़ो रोवे। हाँ। उण समय रे में उणी ज माँ। अरे। एक गौ माता रे रूप में उठे आई। अरे। गौ माता रे रूप में आन कह्यो, रे बेटी रोवे क्यों? हाँ। लड़की देखियो, रे माँ री आवाज आवे, दीहे कोनी, अठे कुण है? हाँ। देखियो ने गौ माता ऊभी। ओहो। गौ माता ऊभी, कह्यो, हे गौ माता, आप बोलो, आप कुण हो? अरे। उण लड़की ने कह्यो, मैं थारी माँ हूँ। ओहो। के म्हारी माँ ने गौ रूप में? हाँ। कह्यो, हाँ बेटा, गौ रूप में। मने ठा है थू भूखी है। हाँ। थू भूखी है, एन थने बे ठंडो भोजन जिमावे। हाँ। और बिणु थू दुखी है ना, मने ठा है थू भूखी है। हाँ। तो इयों कर, ओ म्हारो दूध निकाल थू पी ले। अरे। तो बा लड़की उण गौ माता रा थण सूंघती। ओहो। गौ माता रो दूध सूंघती। अरे। तो आपरो पेट भर लेती, एन पेट भर, एन लकड़ियों लेन बा घरे जावती। ओहो। उण सौतेली माँ वा भोजन देती, वा भोजन करती कोनी। करती नी जणो सौतेली माँ मन में विचार देखियो, भाई, आ भोजन करे क्यों कोनी? हवे। कारण कई? पहला तो रोज भोजन करती, हवे। एन हमें आ भोजन करे कोनी। उणने आपरी जकी लड़की ही नी, अरे। उणने कहे, थू ध्यान राख। हवे। थू ध्यान राख और आ काले दिन रे जावे लकड़ियों लेवणे। अरे। इणने थू हाथे जा। ओहो। हाथे जा, हमणे स्कूल पाठशाला में थने नी पढ़नो हमें। हवे। थू ही जा, इणने भेळी जको देख ना, आ कठे जीमे तो कोनी। ओहो। इणने भोजन करावे कोण है? हवे। इणने जिमावे कोण है? अरे। थू जा जो न आव। हवे। वा भाई, उण सौतेली माँ कहे, भाई, थारा नैनकी बेन भेळी हाले। हाँ। नहीं, तू हाथ लेन जाजे। ओहो। और दोनों ही लकड़ियां लेन आवो। अरे। वा भाई, नैनकी बेन ने हाथे लेन गई। हाँ। एन बाद जो रोज आवती नी गा। अरे। गौ माता। हाँ। गौ माता उठाई बा दूध दियो, यो थण सूंघण ढूकी, छोटूड़ी बेन कह्यो रे, आ गाय रे थण सूंघे न गाय ने लात ही नी पावे। हाँ। पण बा गाय रूप में उणी माँ ही। हवे। वा भाई पन्नालाल, सोम रा पासी बे लकड़ियों लेन आई। छोटूड़ी बेन आपरी माँ ने कह्यो, माँ, आ तो जावे ओटे हीम रे मो। आवे। एक गाय आवे। अरे। उण गाय रा थण सूंघे। ओहो। गाय रा थण सूंघे जणो आ तो हेठी हुई। अरे। एन गाय रो दूध, अपणे तो धीणो ही कोनी रावळे रे मो। एन आ गाय रो दूध सूंघे उठ जावे जणो। अरे। वा भाई आपरे राजा ने हुक्म दियो। हवे। कह्यो, राजा, वोन मती वो। अरे। मारे पीरियो रे धीणो है नी। हवे। मारे पीरियो रे धीणो है कोनी, ने एक हीम रे मो गा ऊभी है गोरी। ओहो। उण गा ने लाओ पकड़न, मारे पीरियो रे गा हाको बा। हवे। तो मने नेसो वे, क्यों वो हमासार आयो, धीणो कोनी। हवे। तो राजा, राणी रो आदेश तो राजा ही मानणो पड़े। हवे। राणी रे कहणे हूँ राजा आपरा हाळी बाळदी नौकरों ने मेल्या, कह्यो, भाई, हीम रे मो जाओ, आ छोटोड़ी बच्ची हाले हाथे, एक गाय है, उण गाय ने थे लेन आवो। अरे। गाय ने लेन आवो और मारे हारियो रे गा हाकन आवो रा। अरे। बारे धीणो है कोनी और गा री जरूरत है। हवे। थे यूं करो, आ गा लेन जाओ उठे, हाकन आ जाओ। हाँ। वा भाई नौकर साकर गया, उण गा ने लेन आया। रावळे में लान दो स्याणा रवाना होया, गा ने लेन उठे हाक दी। हवे। आपरे हारियो रे। ओहो। अबे गाय तो उठे हाक दी। हाँ। हमें उण लड़की रे भोजन री कमी आयगी। ओहो। अच्छा अच्छा भोजन जीमोड़ा हमें लड़की ने भावे नी। ओहो। ठंडा भोजन थोड़ी भावे। भावे। हमें बा मन रे मो होस करे। अरे। कहे, अरे मैं करूं कऊं? भावे। मने भोजन तो भावे नी। अरे। सोम रा हुती हुती रोवे। भावे। और उण हपने में बा माँ पासी आई। आई। हाँ। माँ कहे, अरे बेटा रोवे क्यों? अरे। कह्यो, माँ, इता दिन मने अच्छा अच्छा भोजन जिमाया ना, हमें मने भोजन कुण जिमावे? अरे। थू गाय रूप में आती, हमें आवे कुण? हाँ। कह्यो, बेटी, गाय रूप में तो आती, पण उण गाय ने तो पुगा दी राजा थारे मामाळियो रे। गाय ने उठे पुगा दी, गाय तो उठे ही है। हाँ। और मैं तो थारे हपने रे पासी आई री। ओहो। हमें तू यूं कर, लकड़ियों लेवणे जावे। ओए। जणो नदी रे किनारे जाणो। ओहो। नदी रे किनारे जाणो, उठे नदी रे किनारे ओए। एक वृक्ष है। ओए। उण वृक्ष रे माथे फल लागोड़ा है। ओए। आंबा। हाँ। और बे फल मीठा है, बहुत ही सुंदर। ओए। कह्यो, माँ, अजी तो कैरी को लागी नी, ए फल आया कठूं? ओए। कह्यो, बेटा, थारे वास्ते फल तैयार है, थू थारे दिन उगती उठ जाजी परी। हवे। पहला बे फल खान, पछे लकड़ियों लेन घरे। आई जी। वा भाई पन्नालाल, बा लड़की। हवे। आपरी माँ हपने रे में कह्यो, दूजोड़े दिन दिन उगते ही ले बा तोड़ो न गई लकड़ियों लेवण वास्ते। हवे। लकड़ियों लेवण वास्ते गई। अरे। और बा सीधी नदी रे किनारे गई। ओ। नदी रे किनारे जा। अरे। है, उण आम रे वृक्ष रे नीचे ऊभी री, ऊपर पाकोड़ा आम। ओहो। और बा लड़की उण आम रे वृक्ष रे माथे चढ़ी और दो आम तोड़ नीसा लाया है। हाँ। दो आम तोड़ लाया और बे दो आम खाधा। अरे। एन उण भूख भाग गई। अरे। सोम रा वेळू ही नी करे इतनी, मतलब भूख भाग गई। हाँ। घरे गई, हमें वा घर रो तो खाणो बिल्कुल खावे। खावे नी। हाँ। घर रो खाणो छोड़ दियो। अरे। अबे बा आम खावे और आपरे पेट भराई करे। करे। हाँ। अबे वा लड़की आप जाणो पन्नालाल 20 एक साल री होगी। अरे। और माल मोटियार होगी, एन उणी जकी लड़की बा थाकोड़ी। ओए। बा शरीर में मोटी नी हुई, एन वा तो आपरे नदी रे किनारे जावे तो फल मिल जावे। हाँ। पहला गौ माता वण माँ दूध पा दियो, हपने रे मों माँ उणने खाणो दे दियो। हवे। उणी माँ बिल्कुल हेल्प करे। हाँ। एन मौसी दुख दे, सौतेली माँ, मुई माँ। अरे। हमें 20 वर्ष री अवस्था में ही एक दिन राजा ने बुलाया। हाँ। राजा ने कह्यो, राजा, हाँ। आ जो लड़की है, हाँ। आ परणावण जोगी हुईगी, हमें यूं करो, इणो ब्याव कर दो। अरे। कठे ब्याव कर दो, एन हमें अपने घर में आ ठीक नहीं है। ओहो। राजा कह्यो, रे रोणी, आप यूं क्यों करो? हाँ। आ लड़की म्हारी तो है, हाँ। आपरी बहन री लड़की है। हाँ। आप इणे वश में, आपरी लड़की वश में भेदभाव क्यों जोड़ो? हाँ। कह्यो, राजन, आप ई लड़की री पक्ष खंचाओ और आ भलायो करे नी, बाद करे। हाँ। घर रे मों आ जको ऊभी रहे कोनी, दन उगते ही लकड़ियों लेवण जावे, शाम वे जणो पासी आवे। ओए। इण वास्ते इणो ब्याव करा दो। ओहो। हमें जकी चीज नी कहणी वे जेड़ी जेड़ी बातों करी। हाँ। और राजा ही मन में देख्यो, रे भाई, अपणी लड़की है, आ तो री बळती करे। हाँ भाई। ए, नी है तो लड़की ने घरे मेल दो, कठे ब्याव कर। और राजा ने कहे, राजा, अरे। और लड़की रो ब्याव करो, ब्याव करणो कठी गरीब घर में। हाँ। बिल्कुल गरीब घर में, टेम रो हीदो ही बड़ो मुश्किल मिले। हाँ। उण जगह ब्याव कर दो। हाँ। हमें राजा वो रोणी रो कहणो नी करे तो ही राजा कर कांई सके। हवे। आपरे रोणी रे कहणे एक एड़ी जगह हगपण कियो जठे बिल्कुल गरीब भाई। हाँ। टेम रो हीदो बड़ी मुश्किल मिले। अरे। दिन भर कमावे, शाम रा हीदो वे और पाछा सुबह जावे काम माथे, पछे रोटी मिले। हाँ। एड़ी जगह जान राजा आपरी लड़की रो हगपण कर दियो। अरे। हगपण करन ब्याव कर दियो। हाँ, हाँ। लड़की ने घरे मेल दी। हाँ भाई। पासी न तो कोई सार लीनी, न कोई संभाल लीनी कदी। जिण दिन उण लड़की री पासी संभाल लीनी कोई। हाँ भाई। वा भाई पन्नालाल, लड़की उण गरीब घर में रे। हाँ भाई। एन उण मन में विचार देखियो, लड़की अपणो गरीब घर है, खुद ही वो भूख मरे तो अपने तो कहूँ रोटी दे सके। हाँ। आपरे पतिदेव ने कह्यो लड़की एक दिन। अरे। कह्यो, पतिदेव, अठूं म्हारे पीर में हाँ। नदी रे किनारे एक वृक्ष है। अरे। वृक्ष रे माथे पाकोड़ा आम है। हाँ। आपे दोई उठे हालो, आम लेन आओ। थारे माँ बाप नी देवो, आपे जीमो। अरे। तो बे सुबह दन उगते उठे जावे, उठूं आम लेन आपरे घरे आवे, वो पूरो परिवार आम जीमे। हाँ। उणने कदी खूटे ही नी। अरे। एक दिन रोज जातो जातो एक दिन कहूँ आम रे वृक्ष रे नीचे एक डिब्बी लादी। हाँ। डिब्बी लादी और बा डिब्बी केड़ी एकदम मतलब चमत्कार आली। हाँ। उण मों एड़ो चमत्कार। अरे। उण डिब्बी ने ले परा हाथ में न, डिब्बी ने कहो कि म्हारे जको पांचों ही पकवान चाहिए तो पांचों पकवान दे दे। ओहो। एड़ी डिब्बी बणगी। हाँ। के म्हारे रुपया चाहिए, 1 रुपया मिल जावे। हाँ। म्हारे धनमाल चाहिए, सोनो चाहिए तो सोनो मिल जावे। हाँ। सौंदी चाहिए तो सौंदी मिल जावे। अरे। जकी चीज मांगे है नी, हाँ। बा चीज ही उण डिब्बी रे आधार हूँ मिल जावे। अरे। तो बा लड़की और उण लड़की रो पति दोई उण डिब्बी ने घरे लेन गया। अरे। एन घर रे मों तो आप जाणो तीन तणों री झूंपड़ी, एन घर रे मों तो कसालो, बड़ी मुश्किल हूँ जिंदगी जिए। हाँ। एक दिन उण लड़की आपरे पतिदेव ने कह्यो, पतिदेव, हाँ भाई। आ डिब्बी है। अरे। और इण डिब्बी हूँ एड़ो चमत्कार हो जावे, आप सनोन बीजा कर, एन पूजा कर, इण डिब्बी कनूं जकी चीज मांगो नी, बा चीज आपने प्राप्त हो जाई। हाँ। तो वा ई पतिव्रता स्त्री, हाँ। आपरे पति रो मतलब इतो ख्याल राखे, इतो तो भगवान रो नी राखे। हाँ। आपरे पति रो ख्याल राखे। अरे। दोनों जणा हिनोन बीजो कर, एन हाथ जोड़ डब्बी रे कनूं मांग्यो कि भाई मने, म्हारे जितो घर बणे इतो मने धन संपत्ति दे दो। ओहो। तो जितो घर बणे इती धन और संपत्ति दे दी। हवे। दूजोड़े दिन कहे, मने धीणो धापो दे दो। हवे। इती चीज मांगे जिती बांरे जरूरत वे। अरे। वगर जरूरत री पन्नालाल कोई चीज मांगे को नी। जरूरत वे जिती चीज मांगे। हवे। ओ भाई थोड़ा दिन हूँ, 12 महीना, 2 साल, 3 साल, 4 साल हूँ, उणे घर में तो कुछ और रा और वे गया। हाँ। अरे उणे तीन तळों री झूपड़ी उण जगह हवेली बणा दी। अरे। घर में धीणो, धापो, जमी, जागीरी, हाळी, बाळदी, नौकर, जेड़ो आपरे माँ बाप रे घरे हो नी, हाँ। उण लड़की रे, उणो ही हवायो हो गयो। हाँ। उणो हवायो होयो न अड़ने पिताजी रे घर में तो गरीबी आयगी। हाँ। राजा रे खुद रे गरीबी आई, काळ दुकाळ पड़्या, गरीबी आयगी। हाँ। एन राजा अन राणी आपरो घर बार छोड़ उठूं निकळ्या भाई, कटे गोळ जावो। हाँ। कटे बीजी जगह जावो, एन उठे आपे रे। अरे। राजा, राजा री लड़की और राजा री राणी। हाँ। तीन ही उठूं रवाना होया अन बेता बेता विचार देख्यो रे, आपणे अठे लड़की परणावड़ी, उठे जाऊं बेता। बा तो है तो गरीब, पण गरीब आपे ही गरीब ही हो। हाँ। आपे उठे जाऊं देखोणी। हाँ। राजा उठे गया न उण जगह झूंपड़ा न हा टूटोड़ा भीतर, उण जगह बिल्डिंग बण्योड़ी, मकान बण्योड़ा। हाँ। राजा आपरी लड़की ने देख न बा लड़की दौड़ न हमें आई, पिताजी रे जी गळे लागी। हाँ। कहो, पिताजी, पिताजी। मुई माँ ने देखी, मुई माँ री है जो गळे लागी। हाँ। मुई माँ विचार देख्यो रे आ लड़की ओ धन संपत्ति लाई कटूं? हाँ। इतो गरीब परिवार रे मो परणाई, धन संपत्ति कटूं लाई? अरे। अबे बा मुई माँ हंकीजे। हाँ। पिता ने हंको आवे। आवे। के बेटी ने अपण मन रे मो तो कुटलाई। आवे। लेकिन इण लड़की रे भाग रे मो बहुत ही अच्छी चीज लिखियोड़ी। आवे। और अच्छो धन संपत्ति लिखियोड़ा, इण वास्ते इणने अच्छो मिलियो। हाँ। पिताजी एक रात रिया, बने होरा जिमाया, गाया दूध लाई, खीर जिमाई। एक रात रिया, दो रात रिया, तीन रात रिया। हाँ। अबे उठूं जावण रो मन वे ही नी बोरो। हाँ। जणो लड़की क्यो के आपरे माँ बाप ने थे अठूं जाओ परा, बा कही नी। हाँ। है, बा सेवा करे। एक दिन उण राजा कह्यो। अरे। लड़की ने कह्यो, बेटा, मने तू माफ करावती वे तो मैं थारे कनूं क्षमा मांगूं। हाँ। मारे मन रे मो कुटलाई, मैं थोने बहुत ही गरीब घर में परणाई। अरे। लेकिन थारी भक्ति, थारी आ सहानुभूति, थारो जको स्वभाव है, अण स्वभाव हूँ भगवान थारे हमें जोयो। थारे घर में तो कोई बात री हमें कमी है कोनी। हाँ। उण लड़की कह्यो, पिताजी, वो तो आपरो आशीर्वाद है और मारे माँ री मेहर है। हाँ। मारी माँ मारे जको एक मिनट मिनट में मारो हाथ नी छोड़ियो। अरे। मारे भेळी है। हाँ। आज भी हपने में मने मारी माँ दर्शन दे। अरे। जद पिताजी उण बेटी री धके हाथ जोड़िया। बेटी कहे, पिताजी मारे धके हाथ नी जोड़ना, थे है जो ही बात करो। हाँ। कह्यो, बेटी, थने गरीब घर में परणाई, म्हे सब गरीब हो गया। हाँ। और थारे हाथे अण मुई माँ अन्याय कियो, मैं मुई माँ रे कहणे में आज थने गरीब घर परणाई। अरे। उण लड़की कहे, पिताजी, आप गरीब घर परणाई जणो तो मारी जिंदगी बराबर सही है। हाँ। अगर अमीर घर परणाई वेती तो मारी जिंदगी और खराब हो जाती। अरे। और बिनो कारण ही हो, क्योंकि मारे माँ बाप लारे धणी तो कुणी हो कोनी मारो। हाँ। और अमीर घर होत जणो मने दुख देत। हाँ। गरीब घर हो मने दुख को दियो नी। अरे। एन आज आप ही मारे अठे आया हो, आपने बहुत बहुत धन्यवाद है। एन आप अठे रो। पिताजी के, नहीं नहीं बेटी, मैं अठे को रूं। हाँ। बेटी के, पिताजी आप धन संपत्ति कहीं लेन जाता रहो उठे और आप रावळे में ही रोजो। तो बेटी आपरे उण रावळे में अरे। आपरे पिता ने धन संपत्ति दीनी और मुई माँ ने कह्यो, माँ, आपने मैं धन और संपत्ति दूं। हाँ। आप ले जाओ और आपरे प्रजा री हार संभाल करो और आप ही बड़े आनंद रे हाथे उठे रो। अरे। तो बा मुई माँ घणी हंकीजी, लेकिन हमें कर कहीं सके। हाँ। गलती तो कर दी, माफी मांगी उण आपरी बेटी कनूं, और बेटी रे अठूं धन संपत्ति ला, ए आप उठे जको आप रावळे में रेवण ढूका। हाँ। उण समय वो माफी मांगी जणो उन्हीं राजा ने माफ कर दियो। हाँ। और राजा ने माफ कियो, राजा री पासी धन संपत्ति रावळे में आणी हुरू होगी और जमाना आवण ढूका, हाळी बाळदी कमान देवण ढूका। अरे। और राजा रे रावळे में कुछ और और वे गया। हाँ। एन राजा मन में विचार दे कियो, बेटी रे तो आप संपत्ति लेन आया, बा संपत्ति पासी पुगावणी पड़ी। हाँ। हमें आपणे हैंग राम जी राजीपो है, तो उण लड़की रो पिता और लड़की री बा मोई माँ जकी संपत्ति लड़की रे उठूं लेन आया, उण बेवड़ी संपत्ति ले जा लड़की ने पासी दीनी, कहो बेटा थारे अठूं म्हे लेन गया, बा संपत्ति म्हे आपने दो पासी, एन आपरी बेटी रो धन मोरे खटे कोनी। हाँ। एक बार थे मारी सहायता करी इन वास्ते मोरे तो मैं रावण रे में कुछ और वे गया, राम जी राजीपो है, और आ धन संपत्ति मैं थने पासी दो, एन थू मोरे रावण में आवा जावो कर, जको मने ही बढ़िया लागे। हाँ। और मैं ही मन रे मो राजी रहो, नी तोड़ी मने ही हुक नी मिले। तो बा लड़की आपरे पिताजी रो कहणो मान्यो, एन आपरे पीर आवा जावो करियो, एन लड़की आपरे परिवार रे हाथे बड़े ऐश मौजूं रे, और राजा आपरी नगरी में बड़े ऐश मौजूं रे, एन खाया पिया राज किया। तो पन्नालाल, अपने हैंग भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है, उम्मीद करो आ बात बढ़िया ही लागी वेला। और आपे तो बड़ी मेहनत कर वीडियो बनाओ और भाई सैणों ने कौन वीडियो ने बड़े ज्ञान रे हाथे श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि एड़ा इज वीडियो इन चैनल माथे आपे हर रोज अपने भाई सैणों री सेवा में लेन आया करो। और ओ भाई सैणों रो प्यार, स्नेह और आशीर्वाद है। और बहुत ही कम समय रे में 90,000 सब्सक्राइबर पूरा हो गया है और जल्दी 1 लाख सब्सक्राइबर पूरा हो जाई। और अपने भाई सैणों ज्यादा हूँ ज्यादा हाथ जोड़ निवेदन है, आप चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और पासा मिलाला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।